ಸರ್ವತ್ರ ಗೋವಿಂದ ನಾಮಮ ಸಂಕೀರ್ತನ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ರಾಮ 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 ಹರೇ ಹರೆ ಹರೆ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೇ ಹರೆ ಹೇ ದೇವಿ ಹರೆ ದೇವಿ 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 ಹರೇ ಹರೆ ಹರೆ ಮಾಯ ಹರೆ ಮಾಯ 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 ಹರೇ ಹರೇ ಸರಸ್ವತಿ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮಾವಲಿ എല്ലാ ദിവസവും ജപിക്കാനുള്ളതാണ് ഇനിയുള്ള ദിവസങ്ങളില് അപ്പോ സാക്ഷാൽ സരസ്വതീദേവിയെ മാണിക്യീണാമുളയുളിലാസേന്ദ്രീലു കോളാങ്കിം മാതങ്ക കന്യാ മനസസ്മരാമി ചതുർഭുജേ ചന്ദ്രകലാവതം സേ കുന്നദേ കുരകശോണേ ുശ പുഷ്പമസ്തേ ജഗത്തേകമാ കയ്യിൽ വീണ ധരിച്ച് അല്ലേ വാക്ക് ജപമാലയും പുസ്തകവും ധരിച്ച് സർവൈശ്വര്യരൂപിണിയായിരിക്കുന്ന സക്ഷാൽ സരസ്വതീദേവിയെ നമസ്കരിച്ച അല്ലേ ഓം ോമങ്കിം മാതംഗകനസ്മരാമി ചതുർഭുജേ ചന്ദ്രകലാവതം സേ കുുമാരോണേ പുഷ്പബാണ ഹസ്തേ നമസ്തേ ജഗദേക മാതാ അങ്ങനെ സർവാല രൂപിണിയായിരിക്കുന്ന ആ ഭഗവതിയിലെ പുസ്തകവും ജപമാലയും മാണിക്യവീണയും ധരിച്ച ഭഗവതിയെ മനസ്സിൽ സ്മരിച്ചുകൊണ്ട് ഓം ദേവിയുടെ പാദങ്ങളെ മനസ്സിൽ കാണാൻ പറ്റട്ടെ ദേവിയുടെ പാദങ്ങളെ മനസ്സിൽ കണ്ട് ദേവിയുടെ പതാരവിന്ദങ്ങളെ സമ്പൂർണ്ണം നമസ്കരിച്ച് ഈ വിജയദശമിയുടെ ജപം ആരംഭിക്കുമ്പോൾ ഭഗവതിയോട് പ്രാർത്ഥിക്കാനുള്ളത് ഭഗവതി മഹാമായേ സർവാലങ്കാരൂപിണി സർവ്വതന്ത്രസ്വരൂപിണി സർവമന്ത്രരൂപിണി സർവ്വവേദാത്മികേ സർവ്വനാഥാത്മികേ സർവ്വര് ഐശ്വര്യരൂപിണി സരസ്വതി കടാക്ഷം ജീവിതത്തിനുണ്ടാകണം ജീവിതം രക്ഷപ്പെടണം എന്ന് പ്രാർത്ഥിച്ച് ഓം സരസ്വതേ നമ മനസ്സുകൊണ്ട് ദേവിയുടെ പാദത്തിലേക്ക് ആദ്യത്തെ ഒരു വെളുത്ത പുഷ്പം സമർപ്പിക്കുന്നതായിട്ട് സമർപ്പിച്ച് ഓം മഹാഭദ്രായേ നമ ഓം മഹാമായേ നമ ഓം വരപ്രദായേ നമ ഓം പത്മനിലയായേ നമം ഓം പത്മാക്ഷിയേ നമം ഓം वक्त्राय नमा ॐ नमा नमां पुस्तकहस्ताय नमा ॐ नमा नमां भ्रमाय नमा ॐ कामरूपिण्यै नमां महाविद्यायै नमा ॐ महापादकनाशिन्यै नमा ॐ महाश्रयाय नमा ओम ॐ मालिन्यै नमां ॐ महाभुजाय नमां ॐ महामायाये नमः ॐ महोत्साहाय नमः ॐ दिव्याङ्गायै ॐ सूर्यवन्तिदायै नमः ॐ महाकाल्ये नमः ॐ महापाशाय नमा <coughs> ॐ महाकारायै नमः ॐ महाङ्गुशायै नमः ॐ पीतायै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वायै नमः ॐ विद्युन्मलायै नमां वैष्णवै नमां चन्द्रिकायै ॐ नमा, चन्द्रशेखरविभूषितायै नमः ॐ सात्र्यै नमः सा नमा ओम, ओम दिव्य नम ओ दिव्यालकारभूषिताय नम ओं वाग्देव्य नम ओं वसुधा नम ओं तीव्राई नम ओं महाभद्राय नमा महाबलाय नम ओ भोगदाए नम ओं भारत नम य नमः ॐ गोविन्दाय नमः गोमत्यै नमः ॐ जडिलायै नम ॐ विन्ध्यावासाय चण्डिकायै वैष्णव्यै नमः ब्रह्मे नमः आम... ब्रह्मज्ञानेकसाधनाये नमाम् ॐ सौदामिन्ये नमाम् ॐ सुधामूर्त्यै नमाम् ॐ सुभद्राये नमाम् ॐ सुरपूजिताये नमाम् ॐ सुवासिन्यै नमाम् ॐ सुनासाय नमाम् ॐ विनिद्राये नमाम् ॐ पद्मलोचनाय नमाम् ॐ विद्यारूपाये नमाम् ॐ विशालाक्ष्यै नमाम् ॐ ब्रह्मजायै नमाम् ॐ महाबलाये नमाम् ॐ त्रिमूर्तये नमा ॐ त्रिकालज्ञाय नमाम ॐ त्रिगुणाये नमः ॐ शास्त्ररूपिण्ये नमां ॐ शुम्भासुरप्रमथिन्यै ॐ शुभदायै नमां ॐ स्वरात्मिकायै नमा ഓം രക്തീജഹന്ദ്രീ നമാം ഓം ചാമുണ്ഡ്യൈ നമാം ഓം അംബിക്കുണ്ടായ പ്രഹ നമാം ഓം ധൂമ്രലോചന നമാം ഓം നമാം നമാം ഓം ഓം നമാം ഓം സൗമ്യയം നമാം ॐ कलाधरायै नमाम् ॐ वाग्देव्यै नमाम् ॐ वरारोह्यायै नमाम् ॐ वराह्ये नमाम् ॐ वारिजासनायै चित्राम्बरगायै नमाम् ॐ चित्रगन्धाय नमाम् ॐ चित्र माल्यसुभूषितायै नमाम् ॐ कन्तायै नमाम् ॐ कामप्रदायै नमाम् ओम वंद्याय नमा सौभाग्यदाये नमा नीलभुजा नमा श्वेत सदन सुपूजिताये नमा सर्वंदताये नमा रक्त मध्याये नमा नीलजंघनाये नमा ओम निरंजनाये नमा चतुरान साम्राज्यदाय नमा ॐ चतुर्वर्गफलप्रदायै नमः ॐ हंसासनायै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै शिवात्मिकायै नमः ॐ सर्वमङ्गलायै नमः ॐ वेदमात्रे नमः ॐ शरय नमः ॐ सरस्वत्यै नमां सं सरस्वत्यै नमा